दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष जुने नाशिक परिसरात नागरिक दूषित पाण्याने त्रस्त झालेत अनेक दिवसांपासून जुने नाशिक परिसरातील येथे पिण्याच्या पाण्याच्या लाईनला गटरीचे मिश्रित पाणी येत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलाय याबाबत महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना वारंवार तक्रार देऊनही याकडे दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय तुडुंब भरलेले ड्रेनेज आणि जुनाट जलवाहिन्यांमुळे जुन्या नाशिककरांना या दूषित पाण्याच्या समस्येला सामोरं जावं लागतंय पंद्रह बीस दिन हो गए अभी तक कोई भी देखने के लिए भी नहीं आया ये पानी गटर के जैसा इतना बदबू आ रही पानी में कि कैसा पिएंगे हमारे बच्चे बीमार हो रहे वो हो रहे आठ दिन नहीं पंद्रह दिन से नहीं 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 ये पानी आना पूरा हाँ। पानी रहे अन कोई आके कोई देख रहा नहीं अभी तक कोई भी अधिकारी आया नहीं ना देखा नहीं चले जाते हो रहे हैं पेट डुक उल्टा जुलाब हो रहे बच्चे पूरे गटर अभी भरेले तो कोई भी आता नहीं कोई भी देखता नहीं हमारी ये पुरानी गली अभी तक नहीं सुधरेली न गर बने को कोई देखने को आता पर ये पानी नगर लोग आते वोट वोट मांगते लेके चले जाते हमारे गले में कभी कोई आके देखता भी नहीं देखता नहीं कोई नहीं देखता कोई भी नहीं आता कोई भी नहीं देखता हमारे बच्चे बीमार पड़ रहे हैं वो भी कोई आने को देखने को को पूछने कोई नहीं है पूरा गटर का पानी आ रहा है इतना गंदा इतनी बदबू आ रही है क्या पीना है क्या करना हमने नळांमधून सांडपाणी व दुर्गंधीयुक्त पाणी येत असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आल्याने नागरिक तीव्र संताप व्यक्त करताय आता महानगरपालिका याकडे कधी लक्ष देईल हे बघणं महत्वाचं ठरणार आहे प्रवीण सुरुडे दक्ष न्यूज नाशिक